अस्सलाम वालेकुम दोस्तों, जी लतीफ़ जी बोली। ऐं अॼु जे हिन वीडियो में पाण ॻाल्हाईंदासीं सिंध जे हिकिड़े मुनफ़रद किरदार जे बारे में। उहो किरदारु हिकिड़ो शाइर, जीअं साईं मोहम्मद इब्राहिम जोई पंहिंजी किताब शाह सचल ऐं सामी में चयो हो त शाइर या सचा शाइर तारीख़ जा फ़रिश्ता सॾिया विया आहिनि। फ़रिश्ता उन करे जो हो फ़िक्र ऐं जज़्बे जी परवरिश कनि था ऐं उन ई तरह सॼी इंसानी ज़िंदगी में पिणु क़ौमी ज़िंदगीअ खे माना ऐं मयार बख़्शनि था। सॼी सचाई, सॼी बुलंदी, सॼी उमलाइब इंसानी तमदन ऐं क़ौमी तहज़ीब जी उन्हनि खां मिले थी ऐं हो ई उन सभ जा ज़ामन पिणु आहिनि। मथी मयार ते जेकॾहिं पाण अॼु जे शाइर जी परख कबी त मायूसी ॾिसणी न पवंदी। जीअं जंहिंजे मथां जीअं शख़्सियत जे मथां असां ॻाल्हाइण वारा आहियूं, उनजो नालो कंहिंखां बि वांझाइल न आहे, तक़रीबन सभु उनखे सुञाणनि, उस्ताद बुखारी। त उस्ताद बुखारी ख़ुदि चवे थो त शाइर हिकु उहो बि आहे जेको पंहिंजी क़ौम बल्कि सॼी इंसान ज़ात जी ज़बान बणिजे, अमन जो आवाज़ु उथारे, ज़ुल्म सां जंग जोटे, जेके उदमा अंदर में अचनि से ओते, पर जे अॻु पोइ जांचे खणी रोके त रोकजी न सघजंसि। आख़िर उॿाउ जो उगाछियो वेह। असीं सुरहाण जा गेसू सबा बणिजी सवारियूं था, कंदा शबनम जे कतरनि खे निगाहनि सां सलाम आहियूं। न कंदनि खे था खेकारियूं, न थूअर सां रखूं यारी, मगर राबेल जा नौकर गुलाबनि जा ग़ुलाम आहियूं। त उस्ताद बुखारी जो असुल नालो सैयद अहमद शाह वलद हाजन शाह बुखारी पाण 16 जनवरी 1930 ते ॻोठ गुलाम चांडियो ज़िला दादू शेर दादू में जनम वरितो। अॻिते हली उस्ताद बुखारी तौरु मशहूरु थियो। उस्ताद बुखारी प्राइमरी तइलीम ॻोठ जे स्कूल में वरिती। 1924 में फाइनल सिंधी जो इम्तिहान ॾेई 1947 में प्राइमरी उस्ताद मुक़ररु थियो। 1961 खां 1963 वारे अरसे में खांगी तौरु मैट्रिक ऐं इंटर BA जा इम्तिहान पास कयाई। 1965 में सिंध यूनिवर्सिटीअ मां MA सिंधी में कयाई ऐं 1963 खां 66 ताईं सेकेंडरी स्कूलनि में अंग्रेज़ी उस्ताद थी रहियो ऐं 1966 खां लेक्चरार बणिजी वियो। उस्ताद बुखारी जो अदबी सफ़र जी शुरूआत 1942 खां कई। उन वक़्तु 5वीं क्लास में पढ़ंदो हो। स्कूल में पढ़ण जे दौरान ॿियनि सां गॾु क़ौमी तरानो पढ़ंदो हो। संदसि आवाज़ में मिठाण हुई ऐं पाण उन वक़्त जे मशहूरु शाइरनि जा कलाम ॻाईंदो हो। स्कूल जे बंदि थियण वक़्तु या मानी जे मोकल या अॼुकल्ह जी ज़बान में खणी चइजे त रिसेस जे टाइम ते स्कूल जा उस्ताद खां को न को कलाम ज़रूरु ॿुधंदा हुआ ऐं ईअं ई खेसि शाइरी करण जो शौक़ु जाॻियो। ऐं जॾहिं प्राइमरी उस्ताद मुक़ररु थियो त पंहिंजी तख़लुस बि उस्ताद रखियईं ऐं पोइ उस्ताद बुखारी जे नाले सां मशहूरु थियो। उस्ताद बुखारी पंहिंजी नौकरीअ वारो सॼो अरसो जिते बि रहियो उते तइलीमी मुज़ाकरा, कॉन्फ्रेंसूं, डिबेटूं कराईंदो रहियो। जीअं ई खेसि वक़्त जे नाम्यारे उस्तादनि ऐं तइलीमी माहिरनि सां गॾिजी कमु करणु, सिखण ऐं सेखारण जो मौक़ो मिलियो। ट्रेनिंग पूरी करण खां पोइ जंहिं बि स्कूल में उस्ताद बुखारी मिलियो, पाण न रुगो मथियूं सरगर्मियूं कयाई पर मुख़्तलिफ़ हंधनि ते शागिर्दनि जी सिख्या वास्ते बि कोशिशूं कंदो रहियो। उन जो ज़िक्र कंदे पाण हिकु हंधि लिखियो अथसि त ट्रेनिंग पूरी करण खां पोइ जंहिं बि स्कूल में वियुसि उते किताबी कोर्स खां सवाइ उते अदबी इल्मी अंजमनूं ठाहे न रुगो स्कूल जे शागिर्दनि पर ॻोठ या शहर जे तइलीमी याफ़्ता तबक़े जी मदद सां तक़रीरी ऐं मुतालियाती सर्कलूं ठाहींदो रहियुसि। 1966 खां लेक्चरार थियण करे गवर्नमेंट डिग्री कॉलेज लालकाणा, नवाबशाह सांगड़ ऐं दादू जे कॉलेजनि में रहियो, जिते पोइ नौजवाननि सां मेल जोल ऐं इल्मी माहौल पैदा कयईं। पर कॉलेज में अदबी ऐं डेंटंग सोसाइटियूं संभाले शागिर्दनि जे मज़मून निगारी, बहस, मुबासी ड्रामनि लिखण में अदाकारी जे जज़्बनि उभारण जी कोशिशि कंदो रहियो। 1968 में नवाबशाह कॉलेज में कॉलेज मैगज़ीन जो एडिटर पिणु रहियो। तंहिंखां सवाइ उस्ताद बुखारी खे सिंध ग्रेजुएशन जे प्लेटफॉर्म तां इल्मी ऐं अदबी कमु करण सां गॾु सिगाह जी तइलीमी प्रोग्रामनि में पिणु खंयो वियो। उस्ताद बुखारी जा किताब। उस्ताद बुखारी जो पहिरियों किताबु 1971 में गीत असांजा जीत असांजी जे नाले सां शाया थियो, जंहिंमें संदसि शाइरी जो मुख़्तलिफ़ सनफ़ शामिल आहे। किताब जे माॻ में उस्ताद बुखारी लिखियो त मां मुतमिन आहियां त जेके बि मूं लिखियो अथमि सो हिकु त मुंहिंजे प्यारी ज़बान ऐं ॿियो साणे जे सेकार आलम जी आबादी इंसान ज़ात जी भलाई लाइ लिखियो अथमि।
उस्ताद बुखारी जा संदसि ज़िंदगी में के थोरा ही किताब छपजी सघिया। उन्हनि जी मथीं किताब खां सवाइ हे गीत गुलाबी ॿारनि जा आलमी ॾींहं साल जे सिलसिले 1980 में ऐं ॿाराणा ॿोलो 1981 में वज़ारत सिंध हुकूमत पाकिस्तान पारां छपरायो वियो। ओतूं जोतूं जे नाले सां किताब 1983 में ऐं कोकण या कल्याण 1986 शामिल आहिनि। पर उस्ताद हकीकी माना में पढ़ंदड़नि जे अॻियां किताबी सूरत में पंहिंजी वफ़ात खां पोइ आयो। पाण 9 अक्टूबर 1992 ते कैंसर जहिड़े मौज़ी मर्ज़ खे रहलत कयाईं। ईअं ई संदसि ज़िंदगी में जिन बि पब्लिशन खे किताबनि जा मवाद निहायती बेदर्दी सां वापसि कया तिन जोड़ी वञी संदसि किताब छपराइण शुरू कया। ईअं उस्ताद पंहिंजी वफ़ात खां पोइ बि पब्लिशन लाइ हार्ट केक साबित थियो। हेसि ताईं संदसि केतिरा ई मजमुआ छपजी चुका आहिनि ऐं उस्ताद बुखारी खे बेबाहा पज़ीराई मिलंदी रही आहे। उन जो वाहिद सबबु उस्ताद बुखारी जी शाइरी जो अवामी रंग आहे। उस्ताद बुखारी जे मथियुनि किताबनि खां सवाइ शाइरी मजमुआ हे शाया थी चुका आहिनि, जीअं वलवलो ऐं वोक, गुलदस्ते जा गीत, ज़िंदगी ॾे ज़िंदगी, सिरत धरती सिरते में ऐं मांधी थी न मारी, वतन ऐं वेसा, पीर न हटनि पोइते, घड़िया से चढ़िया, हे गजरा हे गोला, कारे ककर हेठि हड़ई हेंज वतन जा, गाहे पियो जगाए पियो, तड़ तड़ तेॾां ॻाल्हियां, लहर लहर दरिया, सोचूं भणका वाका, न कम निभेरियो न गम निभेरियो, ऐं लहरी लहरीअ में लालाण वग़ैरह खोड़ सारा किताब शाया थी चुका आहिनि। तो दोस्तों ये भी अॼु जी वीडियो उम्मीद आहे तव्हांखे ज़रूरु पसंदि आई हूंदी। वधीक अहिड़ियुनि वीडियोज़ जे लाइ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। ऐं हिन वीडियो में तव्हांखे ख़ासि ॻाल्हि कहिड़ी लॻी सो कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो। मां मिलां थो तव्हां सां अॻी वीडियो में। तेसीं ताईं साथ सलामत सिंध सलामत।